देवधाम आपके तथा आपके परिवार के मंगलमय की कामना करता है। ओं विष्णु ओं विष्णु ओं विष्णु ओं विष्णाय ओं विष्णु ओं विष्णु ओं तद्विष्णु परमं पदौ सदा प्रसन्ति सूराय देवी वो चुक्राततम ओं अपवित्रो पवित्रो वा सर्ववज्यो गतो पिवा जत्सरेत् कुंडलिकाक्षं सवज्यो अभ्यन्तरशुचि ओं शुचि ओं शुचि ओं शुचि ओं श्रीहरि ओं श्रीहरि ओं श्रीहरि ओं ह्रीं ओं ह्रीं ओं ह्रीं आत्मतत्त्वै स्वाहा ओं ह्रीं श्रीं हुं विद्यातत्त्वै स्वाहा ओं ह्रीं श्रीं शिवतत्त्वै स्वाहा ओं विष्णु ओं विष्णु ओं विष्णु ओं विष्णु ओं वज्रदके हों फट् स्वाहा ओं देवी तं प्रकृतं चित्रं पापकंतमभुवं तन्निराशाय चित्तम्ने पापहुं फट् ते नमः ओं सूर्य सोम जम काल भूतानि पंचवै एते शुभाशुभ साक्षिन्नं नवो साक्षी कर्मण्यं नवो साक्षिन्नं ओं विष्णु ओं विष्णु ओं विष्णु ओं कर्तव्योऽस्मिन् गणसादि नाना देवता पूजा पूर्वकं श्री श्री महादेव सहितं तारा देवी स्वपरिवारो आवन पूजा कर्माणि ओं पुण्यहं भ्रवन्ति भुवन्तरो ओं पुण्यहं भ्रवन्ति भुवन्तरो ओं पुण्यहं भ्रवन्ति भुवन्तरो ओं पुण्यहं ओं पुण्यहं ओं पुण्यहं ओं कर्तव्योऽस्मिन् शुभ गणसादि नाना देवता सहितं देवादेव महादेव शिव सहितं तारा देवी स्वपरिवारै पूजा होम कर्माणि ओं षष्ठी भवन्ति भुवन्तरो ओं षष्ठी भवन्ति भुवन्तरो ओं षष्ठी भवन्ति भुवन्तरो ओं षष्ठी ओं षष्ठी ओं षष्ठी ओं कर्तव्योऽस्मिन् शुभ गणसादि नाना देवता पूजा पूर्वकं देवादिदेव महादेव शिव सहितं श्री श्री तारा देवी स्वपरिवार पूजा कर्माणि ओं रुद्रें भ्रवन्ति भुवन्तरो ओं रुद्रें भ्रवन्ति भुवन्तरो ओं रुद्रें भ्रवन्ति भुवन्तरो ओं ऋदतां ओं ऋदतां ओं ऋदतां ओं विष्णु ओं ह्रीं ओं विष्णु ओं ह्रीं स्वस्ति न कात्यायनी अपर्णा सभा स्वस्ति न काली मेधा अमृतमयी स्वस्ति न पुत्रांगिरी देवता दधातु ओं ह्रीं स्वस्ति ओं ह्रीं स्वस्ति ओं ह्रीं स्वस्ति ओं सर्वस्य देवायं भीतं चैव प्रभाजनं मेरु सुवर्णं दायि कलद्दं मामा सचन्द्रियं श्रिये विभक्तं रागं पुनर्भवा वै ओं सूर्य सोम जम काल सन्दन्न भूतन्न खपा पवनो दिगवती भूमिराकशं चमरा ब्रह्मण्य शासनाय कल्पदामि महि सन्निधिं ओं अयमारम्भ शुभाय भवतु ओं विश्रम विश्रम तत्सद्दा उद्दा আজকে নবমী তো ओं विश्रम तत्सद्दा उद्द माघ मासे मकर राशिस्ते भास्करे शुक्ल पक्षे महानवम्यां तृतीय भरद्वाज गोत्रस्र कुलस्पति देव शर्मा श्री शिव सहितं तारा प्रीति आशीर्वाद प्रीति पूर्वकं सकल भक्तेर मंगल कामना पूर्वकं धन धान्य अतुल ऐश्वर्य राजसुख प्राप्ति कामना पूर्वकं उत्तरोत्तर उन्नति साधना सहितं सपरिवार रक्षार्थे कामना सिद्धये गणदेवता गणासादि नाना देवता पूजा पूर्वकं सहितं
তারা দেবতা সপরিবার ওই পূজা হোম কর্মহং করিষ্যামি। ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু ওং ইন্দ্রাণং বেবিসং পুষ্টং মা করন্তি সত্যং সিন্ধঞ্চৈব প্রহিতাং মম রোভিসর্গে মামাদিতাং কৃষ্ণায়ু দেবং ঔহতে। এতগন্ধস্পে ওং ভগবান ওং ভগবান গাঙ্গন সাউই নমঃ। এতগন্ধস্পে ওং গুরিভ্যো নমঃ। এতগন্ধস্পে ওং সূর্যায় নমঃ। এতগন্ধস্পে ওং নারায়ণায় নমঃ। এতগন্ধস্পে ওং শিবায় নমঃ। এতগন্ধস্পে ওং হিং দুর্গায় নমঃ। এতগন্ধস্পে ওং आदित्यनाभ्यो नमः। एतगंधस्पे इन्द्रदशिपालेभ्यो नमः। एतगंधस्पे मत्स्यादि दश अवतारेभ्यो नमः। एतगंधस्पे कल्यादि दश महाविद्यायै नमः। एतगंधस्पे इष्टदेवतायै नमः। एतगंधस्पे वास्तुदेवतायै नमः। एतगंधस्पे ओं ग्राम्य देवदेवीभ्यो नमः। एतगंधस्पे सर्वदेवीभ्यो नमः। एतगंधस्पे सर्वदेवतायै नमः। ओं साधु भावम नस्ताम ओं साधम मासे ओं अर्चे समभावन्तु ओं अर्चय ओं एताम अर्चय ओं कृष्णं तत्सात् ओं तत्सात् ओं तत्सात्। ओं एतगंधस्पे ओं कुर्मावै नमः। एतगंधस्पे ओं कुर्मावै नमः। एतगंधस्पे ओं पृथ्व्यै नमः। एतगंधस्पे ओं अनन्तावै नमः। ओं एतगंधस्पे ओं हुं फट् ओं गंगे च यमुने चैव एव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु। एतगंधस्पे ओं जलावै नमः। एतगंधस्पे ओं ओं हिं फट् स्वाहा। ओं सानिध्यं दार्देवतायै नमः। दार्देवता यः गच्छ तिष्ठ ये तिष्ठ यो सन्निधि सत्तष्टं कुरु मम पूजाङ्गिरान्। एतगंधस्पे ओं ह्रीं गङ्गणसावै नमः। एतगंधस्पे स्वाभामे ओं क्षेत्रफलावै नमः। एतगंधदक्षिणे ओं ह्रीं वां बटुकावै नमः। पश्चिमे ओं ह्रीं श्रीं महालक्ष्मी देवतायै नमः। ओं उत्तरे ह्रीं श्रीं ओं ह्रीं सां योगिनीभ्यो नमः। ओं अधे ओं ह्रीं योगिनी गणेभ्यो नमः। ईशाने ओं ह्रीं गंगावै नमः। अग्निकोणे ओं ह्रीं जां यमुनावै नमः। नैऋत्यकोणे ओं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। वायुकोणे ओं ह्रीं श्रीं सरस्वत्यै नमः। ओं मध्ये ओं श्मशानलय वासिनीभ्यो नमः। ओं भूतादय ओं भूतादय खमदम ओं भूतादय आगच्छति तिष्ठति तिष्ठ यो सन्निधि अथष्टं कुरु मम पूजाङ्गिरान्। वां एतस्मै भूतादिभ्यो नमः। एतदधिपते भगवान विष्णवे नारायणाय नमः। एतत्सम्पूर्ण भूतादिभ्यो नमः। ओं भूतपेत पिशालश्च ये वसन्त ते मे वसन्त ते ज्ञान्तं मया दत्तं बलिरेषं प्रसादिता पूजिता गंध पुष्प बोली तल्पिस्तथा देवस्मयं विनिश्चितां पूजा पुष्पमितो कृतां। ओं भूतादय खमदम ओं भूतादय खमदम ओं अपसन्तु ते भूता ओं अपसन्तु ते भूता ये भूवा भुवि संस्थां भूता विघ्न कर्तारन्ते नश्यन्ते शिवज्ञान। ओं बेतालश्च पिशाचश्च राक्षसश्च सरस्वपा अपसन्तु ते सर्वे चंडिका तारिता। ओं फट् ओं फट् ओं फट्। ओं विष्णु ओं ह्रीं कुमलसाय नमः। ओं आधशक्तकमलसाय नमः। ईशासनमन्तस्य मेरुपृष्ठे श्रीश्रुतां चन्द्र कुर्म देवताय आसन प्रवेशने विनियोग। ओं पृथित्यां देहितां लोकां देवितं च धारा मां पवित्रं कुरु आसनम्। ओं वामे गुरुभ्यो नमः। परम गुरुभ्यो नमः। परपुर गुरुभ्यो नमः। परमिष्ट गुरुभ्यो नमः। दक्षिणे गंगणसाय नमः। ऊर्ध्वे ब्रह्मणे नमः। अदनन्तराय मध्ये भगवान् मध्ये भगवान ब्रह्मणे नमः। अधे अनंताय नमः। ओं वास्तुपुरुषाय नमः। देवी सम्मुखी तारा देवता सहितां महादेव शिवायै नमः। ओं आं ह्रीं हुं फट् स्वाहा।
ओम विष्णु ओम ओम पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्प संभवे पुष्पचारिके हुं फट स्वाहा। ओम विष्णु ओम हसोई ओम आंग हुं फट स्वाहा। ओम बुजुर्ग हुं फट स्वाहा। ओम ओम विष्णु ओम विष्णु अश्व मातृका मंत्रस्र अश्व मातृका मंत्रस्र ब्रह्मऋषि गायत्री चंद्र मातृका सरस्वती देवता हल बीजानी सराशक्त सराशक्त अव्यक्तिकाली क्लिकं सर्वसिद्धि अभिष्ट सिद्धार्थे विनियोगं श्री ओम श्री ब्रह्म ऋषय नमः मुखे गायत्री चंद्राय नमः हृदय मातृका सरस्वती देवता गुज्ज हल विजयमना पादय सर्वसिद्धि सर्वांग अव्यक्तिकाली कावै नमः ओम ओं कं खं गं घं अंग अष्टभांग नमः ईं चं छं झं झं तर्जिमां स्वाहा। ओं टं टं डं डं भं वैशाख मनमके वैशाख ओं पं फं बं भं भं ओं कणस्कर्तल पृष्ठभांग नमः ओं आं कं खं गं अं हृदय नमः ईं चं छं छं झं श्री शिष्वा ओं टं टं डं डं शिखा वै वैशाख ईं तं थं धं धं नेत्राय रं ओं कुचाय हों ओं पं फं ओं पं फं बं भं मं नेत्राय वैशाख ओं ओं जं रं लं बं स्वं ओं अस्त्राय अस्त्राय फट ओं विष्णु ओं विष्णुय ओं विष्णु ओं एत पीठ देवता ओं ओं ईशान्य पीठ देवता वै नमः पीठ देवता पीठ देवता वै पीठ देवताय नमः एत गंधस्वे ओं एत गंधस्वे आदशक्ताय नमः एत गंधस्वे प्रकृताय नमः एत गंधस्वे ओं कुर्मा वै नमः एत गंधस्वे पृथ्वाय नमः एत गंधस्वे क्षीर समुद्राय नमः एत गंधस्वे सेतुदीपाय नमः एत गंधस्वे मणिमंडपाय नमः एत गंधस्वे कल्पवृक्षाय नमः एत गंधस्वे मणिमल्लिकाय नमः एत गंधस्वे रत्नसिंहासनाय नमः दक्षिण स्कंदे धर्माय नमः वाम स्कंदे ज्ञानाय नमः बाहुमूले वैराग्याय नमः दक्षिण मूले ऐश्वर्याय नमः वाम स्कंदे ज्ञानाय नमः ऐश्वर्य मुखे अधर्माय नमः वाम पार्श्वे अज्ञानाय नमः नाभिते अवरगाय नमः दक्षिण पार्श्वे अनुसज्जाय नमः पुनर्हृदय अनंताय नमः ओं पद्माय नमः ओं कमंडल दशकल्पनाय नमः ओं समंडल सरस्कल्पनाय नमः ओं बन्नीमंडल दशकल्पनाय नमः ओं संसत्राय नमः ओं लंग रजसे नमः ओं तं तस्मै नमः ओं अंगात्मय नमः पं परमात्मय नमः हिं ज्ञानात्मय नमः ओं शांति पीठ शक्ति देवता वै भ्रो नमः एत गंध पीठ शक्ति देवताय भ्रो नमः एत गंधस्वे ओं ओं हिं गांग मनसा वै नमः दक्षिणे ओं हिं सिंह बांग बटुका वै नमः पश्चिमे हिं खांग क्षेत्रफला वै भ्रो नमः उत्तरे ओं हिं सिंजांग जोगिनी गणे भ्रो नमः ओं मध्य ओं श्मशानलय वासिनी भ्रो नमः ओं कल्पवृक्षा वै ओं कल्पवृक्षा वै नमः एत मणिपीठा वै नमः ओं नानालंकार भै नमः ओं नाना मुनि वै नमः नाना देवता भ्रो नमः ओं बहुमांसासी वै नमः ओं मोद मानव शिवा वै नमः एतगं स्वें रुद्राय नमः एतगं स्वें रुतिप्रिया वै नमः ओं कृत्ता वै नमः ओं संता वै नमः ओं तुष्टा वै नमः ओं पुष्टा वै नमः ओं हस्वै सदाशिव महाप्रेत पद्मसना वै नमः ओं तत्सत् ओं तत्सत् ओं तत्सत् ओं तत्सत् ओं विष्णु ओं देव सर्वल्लभे भक्तियुक्त सापुर समन्विते जावत् पूजा कर्म हं तव तत्र आसने अधिष्ठं भव ओं सानिजलं भगवान गणसा वै प्रणव ओं खरवं स्तुतं गजेन्द्र वदनं लंबोदरं सुंदरं प्रस्तन्ति मदगंध लुब्धव्याल गंडस्थलं दन्तघातु विधारी दिशिन्दसवाकरं वन्दे शैलसुतासुतं सिद्धिप्रदं कामदं साचन्दनगन्धस्त्वं भगवान् गणसादि पंचदेवता वै प्रणव पद्मजलं गणसादि पंचदेवताय नमः भूर्भुवस्व गणसादि पंचदेवता
या गच्छि तिष्ठे तिष्ठ यो सन्निधिष्ठ अत्यष्टं कुरु मम पूजांग्रां ओम सचंद स्वं भगवान श्री सूर्य भट्ट कावै नमः पुष्पांजलि पुष्पं सूर्य भट्ट कावै नमः धूपाय सूर्य भट्ट कावै नमः दीपावै सूर्य भट्ट काय नमः इदं अर्घं भगवान श्री सूर्य भट्ट कावै नमः नासं जलं आचरितं गंगादकं भगवान श्री सूर्य भट्ट कावै सूर्य भट्ट काय नमः ओम जवातु समसंकासं तस्य पेयं महादुतिं दंतारिं सर्व पापनिं पुनतोस्मि दिवाकरं नमस्ते मार्कुंडावै भैरव श्री सूर्यावै नमः ओम सानि जलं भगवान आदिनवै गृहेभ्यो नमः एतकं स्वे ओम सोमाग्रहेभ्यो नमः ओम मंगलग्रहेभ्यो नमः ओम बुधाग्रहेभ्यो नमः ओम बृहस्पतिग्रहेभ्यो नमः ओम शुक्रग्रहेभ्यो नमः ओम शनिश्चरावै नमः ओम राहुग्रहेभ्यो नमः ओम केतुग्रहेभ्यो नमः ओम कल्यदश महाविद्याय नमः ओम इंद्रश्रीपालेभ्यो नमः मत्सदशोत्तारेभ्यो नमः एतत् नानाविधि फलविद्यां भगवान आदिनवै गृहेभ्यो नमः ओई तो धूपाय आदिनवै गृहेभ्यो नमः इदुर्गं आदिनवै गृहेभ्यो नमः ओम जवातु समसंकासं तस्य पेयं महादुतिं दंतारिं सर्व पापाग्निं पुनतोस्मि दिवाकरं दिव्य संततसाराभं क्षीरदान संभवं नमामि शशिनं भक्तं शम्भुमुकुटभूषणं धरणी गर्भ संतुक्तं विद्युत पुंज समप्रभं कुमारं सत्य हस्तं चैव लोहितं नमम्महं प्रियंग कलिकां श्यामां रूपेमा प्रतिमंगोदं सम्मं सर्वगुणपेतं नमामि बृहस्पति हेमकुंद मिनालाभं दैतानां परमं गुरु सर्वशास्त्र प्रवक्तुर भार्गव्यपनमहं निरंजन चैवक्षां रविशून्य महाग्रहं छाया गर्भ संतुप्तं वंदे भक्ताश्रय निश्चरं अर्धकारं महाघरं चंद्रादित्य विमर्दकां सिंहहिकां सूतां तं राहु केतुपनमहं ओम भगवान नवग्रहावै नमः ओम भगवान नवग्रहावै नमः ओम भगवान नवग्रहावै नमः ओम सानि जलं भगवान ओम भगवान खानिजलं भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः ओम सहस्रज पुरुष सहस्रपात स भूमि उच्चतिष्ठ दशंगलम सानिजलं भगवान श्री विष्णुवे नारायणाय श्री विष्णुवे नारायणाय श्री विष्णु नारायणाय नमः ओम गंधधरं दुराधर्षां नित्य पुष्टि करिष्णे ईश्वरं सर्वभूतानां तामि प्रविश्राम सानि गंधं भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः ओम तद विष्णु परमं पद सदावृष्ण सुराय स्वचंदनं तुलसीपत्रं नमस्ते भगवान बहुरूपे विष्णवे नारायणाय नमः पद्मजलं भगवान श्री विष्णु नारायणाय नमः भगवान नारायण यागच्छि तिष्ठे तिष्ठ यो सन्निधि अतष्टं कुरु मम पूजांग्रां ओम धाय सत्वं गुणोतितं ओम धाय सदा सावित्री मंडल मध्य वित्तनारायण सारे सन्नि सन्नि विशेष करे वाहन कुन कुन कीट हरे हिरण्यमय पूर्वधीताय शंख चक्र भगवान विष्णुवे नारायणाय नमः पद्मजलं भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः पुष्पांजलि पुष्पं भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः ईदगं पुष्पं भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः धूपाय भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः दीपाय भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः ईदं ऊर्ध्वं भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः ओम नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्रह्मण्य हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपीसु गोपिका कंत राधाकांत नमस्ते नमो पापहं पापकर्मां पापात्मा संभवा त्राहि मां कुंडलिकाक्षं सर्व पापं हर हरि ओम भगवान श्री विष्णुवे नारायणाय नमः ओम सानिजलं श्री महालक्ष्मी देवी नमः ओम नमः पाशकं मालिकां विज्जिसिन्नि विज्ज सोमायां पद्माधय श्रीलं तैलक मातरं गौरवाणां सुरपंच सोलंकर भूषां रौपभद्रव्यकरं वरदां दक्षिणस्तु सचंदं गंधस्वं श्री महालक्ष्मी देवी नमः पद्मजलं महालक्ष्मी नमः पुष्पांजलि पुष्पं महालक्ष्मी नमः ईदं श्री महालक्ष्मी नमः एतत् धूपाय महालक्ष्मी नमः दीपाय महालक्ष्मी नमः एतत् नानाविधि नानाविधि फलवन विद्यं श्री महालक्ष्मी देवी नमः प्रासंजलं आचूर्ण गंगादकं श्री महालक्ष्मी देवी नमः ओम नमः विश्वरूपासि वज्रासि पद्मे पद्मालये शुभे सर्वत्र प्राहिमां महालक्ष्मी देवी नमस्ते ओम सांजले ओम हिंस्रिंग बगलमुखी ओम हिंस्रिंग बगलमुखी देवाय नमः एदं सिंह आदमताय नमः ओम लग्न शिवाय नमः ओम वासुदेवी नमः ओम सांजलं भगवान देवादिदेव महादेव मलेश्वर शिव सहितां शिवाय नमः ओम महादेव शिवाय यः गच्छ इहो तिष्ठ इहो सन्निधि अत्यष्टं कुरु मम पूजांघ्रां ओम धय नित्यं महेशं रजत ग्रीणीभं चारुचंद्रावतं संरत्नाकल्पजलंगं परस्मीकला भीतस्तं प्रसन्नं पद्मासनं समन्तात् स्तुतमर्गणे व्यग्रकीर्तिवसन्नं विश्वाद्दं वृषबीज निखिलभैरं पंचावक्तं त्रिनित्यं सचंदनं देवादिदेव महादेव शिवाय नमः ओम त्र्यंबकं
মুনাফির পথ, মুনাফির পথ। বের পথ দাও। ওং ত্রম্বকং যজামহে সুগন্ধি পুষ্টিবর্ধনম উর্বারুকমিব বন্দনাৎ মৃত্যুর মুক্ষীয়মৃতাৎ সচন্দন বিল্লপত্রং দেবাদিতি মহাদেব শিবা উই প্রণবা এতদ্ গন্ধপুষ্পেন দেবাদিতি মহাদেব শিবা উই প্রণবা ওং তৎপুরুষা উই বিদ্মহে মহাদেব ধীমহি তন্ন শিবা প্রচোদয়াৎ ওং মহারুদ্রায় শিবা উই প্রণবা। এইদং ঊর্ধ্বং মহাদেব শিবায় নমঃ ধূপায় মহাদেব শিবায় নমঃ দীপায় মহাদেব শিবায় নমঃ এতৎ নানাবিধি ফলনৈবেদ্যং মহাদেব শিবায় নমঃ ওং মহাদেব মহাস্থানং মহাযোগী মহেশ্বর সর্বপাপ হরং দেব মকরায় নমঃ নমঃ শিবায় সন্তায় করণত্রায় হেতবে নিবেদয়ামি চত্মানং তং গৌতিং পরমেশ্বর হর হর মহাদেব শিবায় নমঃ ওং হর হর মহাদেব শিবায় নমঃ ওং হর হর মহাদেব শিবা উই প্রণবা ওং সানিজলং হিং ভগবান দশভুজা জয় দুর্গা উই প্রণবা ওং জটাজূটং সমাযুক্তাং মর্ধেন্দুকেত শেখরং লোচনত্রয় সংযুক্তাং পুণ্যেন্দু স্বদেশনাম অতসী পুষ্পবন্যাভ্যাং সুপ্রতিষ্ঠাং সুরচনাং নবযৌবন সম্পন্নাং সর্বভরণং ভূষিতাং সুচারুদশনাং তদ্বদ পিন্নন্তন পয়ধরাম শ্রীবঙ্গ সংস্থা চ মহিষাসুরমর্দিনে মৃণালয় সংস্পর্শ দশ বাহু সমন্বিতম ত্রিশূলং দক্ষিণে ধ্যায়ং চক্রং ক্রমাধায়ং ত্রিঘ্নবাণ তথা শক্তি দক্ষিণে সন্নিবেশয়েৎ হেতুকং পুণ্যনিচৈব চ ঘণ্টাং পরশুবাম সন্নিবেশয়েৎ অদৌ স্নানং মহিষাং তদ্বদ দিশিলিঙ্গ প্রসীদয়েৎ শিরশ্চেদ তদ্বদ দানব খड्गपाणिनां হৃদি সুলেনং নিগৃদন্ত্র বিভূষাং রক্তারক্তিকিতং চ রক্তধারা বিস্ফুরিতাং বিষ্ণাং নাগপাশে ভুকুটিভূষণাং সপাশবমহস্তে ধিতিকিস্যাং চ দুর্গায়াং বামারুধি ভক্তাং চ দেবাং সিংহ প্রসীদয়েৎ দেবাং দক্ষিণপাদং সিংহ পরিস্তাং কিঞ্চিদূর্ধ্বং তথা বাম মহেশ্বরী শত্রুক্ষয়কারী দেবী দৈত্যদানপদার্পণাং প্রসন্নবদনং স্থানমানঞ্চৈব তদরূপে সন্নিবেশয়েৎ উগ্রচণ্ডা প্রচণ্ড চ চণ্ডঘা চণ্ডনায়িকা চণ্ডা চণ্ডবতী চৈব চণ্ডীরূপাতি চণ্ডিকা আভিশক্তিभिः সত্ত্বং পরিষ্ঠং চিন্ত জগদত্রে ধর্মকামদং মোক্ষদং সা চন্দনগন্ধ ওং হিং ভগবান দশভুজা জয় দুর্গা উই প্রণবা ওং দক্ষ যজ্ঞ বিনাশন্নৈ মহাঘোরা ওই যোগিনী কোটি পরিমিত্রা ওই ভদ্রা ওই ওং হিং জয় দুর্গা উই প্রণবা এতং সিং জয় দুর্গা উই প্রণবা এতদর্ঘং সিং জয় দুর্গা প্রণবা পদ্মজলঙাচুলিং সিং জয় দুর্গা উই প্রণবা ওং সর্বমঙ্গলমঙ্গলে শিবে সর্বসাধিকে শরণ্যেত্রমকে গৌরী নারায়ণী নমস্তে জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমাধাত্রী সহস্রদা নমস্তে ওং হিং দুর্গা উই নমঃ ওং হিং দুর্গা উই নমঃ ওং হিং দুর্গা উই নমঃ ওং সানিজলং হিং ভগবান उग्रतारा वै नमः ओम उग्रतारा देवी यागच्छी तिष्ठा यो सन्निधिष्ठं कुरु मम पूजां ओम नमः पत्यलीलो पदार्पितांगी सबरहिदि घोरट्टः सबरा खरे गेन्द्रीन्द्रिवर कुत्ति खड्भुजाहंकार बीजभवा खड्वनील विशाल पिंगल जटा जटा जूटैक नगरजिता जड्डंनासं कपालके श्री जगतं हंत्रतारा स्वयं ओम हिं उग्रतारा वै प्रणवा ओं सानिजलं स्निं उग्रताराय नमः ओं पत्यलील पदार्पितांगी सबरहिदि घोरट्टः सबरा खरे गेन्द्रीन्द्रिवर कुत्ति खड्भुजाहंकार बीजभवा खर्वनील विशाल पिंगल जटा जटा जूटैक नगरजिता जड्डंनासं कपालके श्रीगतं हंत्रताराशयं ओं हिं भक्तिर मंगल कामनाय ओं हिं उग्रतारा वै प्रणवा एक पद्मजलं श्री उग्रतारा वै प्रणवा पुष्पांजलि पुष्पं श्री उग्रताराय नमः इदं स्वं उग्रतारा वै प्रणवा धूपाय उग्रतारा वै नमः दीपा वै उग्रतारा वै प्रणवा एततानां मिष्टान्न संप्रदानाय ओं उग्रतारा वै प्रणवा प्राणसंजलंगाचुलं गंगाधकं श्री उग्रतारा वै प्रणवा ओं सर्वमंगलमंगले शिवे सर्वसाधिके शरण्येत्रमके गौरी नारायणी नमस्तुते जयंत्री मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमाधात्री
सहस्रदा नमस्तुते। ओं ह्रीं दुर्गा वै तारा वै नमः। ओं ह्रीं श्रीं तारा वै नमः। ओं ह्रीं श्रीं तारा वै नमः। ओं ह्रीं श्रीं एक फुल देखिए। ओं सानि ओं ह्रीं तारा वै नमः। ओं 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 ह्रीं श्रीं हुं फट् एक ताराया निवेदामि। ओं ह्रीं श्रीं हुं फट् एक जटा तारा वै निवेदामि। पद्मं जलगच्छन् सिंह एक तारा वै निवेदामि। वांग स्वं स्वागतं नमः। वांग स्वं स्वागतं नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय ओं ह्रीं श्रीं तारा देवताय नमः। ओं ह्रीं श्रीं हुं फट् एको जटा तारा स्वागतं सुस्वागतं मिदं तव। ओं ह्रीं उग्र तारा वै नमः। ओं सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। वांग तस्मै पद्माय नमः। वांग तस्मै पद्माय नमः। वांग तस्मै पद्माय नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय ओं ह्रीं श्रीं उग्र तारा वै नमः। ओं ओं ह्रीं श्रीं हुं फट् इदं सहस्रा अमृतं पद्मं एको जटा तारा वै नमः। ओं नमस्ते जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिव क्षमा धत्री सहस्रदा नमस्तुते। इदं ऊर्ध्वं उग्रतारा वै नमः। वांग ऊर्ध्वतारा वै नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय ओं ह्रीं उग्रतारा वै नमः। ओं ह्रीं श्रीं हुं फट् इदं संकल्पितं विकल्पमानं रूपं ऊर्ध्वं एक जटा तारा वै नमः। ओं स जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रनमस्ते। वांग स्वयं मधुपर्काय नमः। वांग स्वयं मधुपर्काय नमः। वांग मधुपर्काय नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय ओं ह्रीं श्रीं उग्रतारा वै नमः। ओं ओं ह्रीं श्रीं उग्रतारा नमः। इदं सहस्र अमृतं मीतं मधुपर्कं एक जटा तारा वं स्वधा। ओं जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रदा नमस्ते। ओं ओं पुनाच्मि दकं नमः। वांग स्वयं पुनाच्मि दकं नमः। वांग पुनाच्मि दकं नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय श्रीं श्रीं उग्रतारा वै नमः। ओं ह्रीं श्रीं इदं सहस्र अमृतं पुनराचमिनियं एक जटा तारा देवताय स्वधा। ओं जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रदा नमस्ते। वांग तस्मै सानिदकं नमः। वांग सानिदकं नमः। वांग सानिदकं नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय ओं श्रीं उग्रतारा वै नमः। ओं ह्रीं श्रीं हुं फट् सहस्र तारा सहस्र अमृतं सानियं एक जटा तारा निवेदयामि। वस्त्र वांग तस्मै वस्त्राय नमः। वांग तस्मै वस्त्राय नमः। वांग तस्मै वस्त्राय नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय उग्रताराय नमः। ओं ह्रीं श्रीं इदं आकाशस्थ वस्त्र एक जटा तारा वै निवेदामि। ओं जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रदा नमस्ते। वांग गंध वांग तस्मै गंधाय नमः। वांग तस्मै गंधाय नमः। वांग तस्मै गंधाय नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय ओं ह्रीं श्रीं तारा देवता वै नमः। इदं सहस्रशीतं विलयं मनन्तकायं एक जटा तारा देवताया निवेदामि। ओं जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रदा नमस्ते। वांग सुगंधि पुष्पाय नमः। वांग सुगंधि पुष्पाय नमः। वांग सुगंधि पुष्पाय नमः। एतदधिपति भगवान विष्णुवे नारायणाय नमः। एत संप्रदाय क्लीं दक्षिणा ओं ह्रीं श्रीं तारा देवता वै नमः।
ওং ওং হিং শ্রিং হোং জং বায়ুবায়ত্মানাং ধূপং একজটা তারা দেবতায়া নিবেদামি ওং জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমাধাত্রী সহস্রদা নমস্তুতে বং এতস্মৈ পুষ্পাঞ্জলি পুষ্পং বং এতস্মৈ নৈবেদ্যায় নমঃ বং এতস্মৈ নৈবেদ্যায় নমঃ বং এতস্মৈ নৈবেদ্যায় নমঃ এতদধিপতে ভগবান বিষ্ণবে নারায়ণায় নমঃ এত সম্প্রদায় ওং হিং শ্রিং ওং উগ্রতারা ওই দেবতা ওই নমঃ ওং সহস্রা রামামৃতং নৈবেদ্যং একজটা দেবতা তারা ওই নিবেদামি ওং জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমাধাত্রী সহস্রদা নমস্তুতে ওং তৎসৎ ওং তৎসৎ ওং তৎসৎ ওং ষটচক্রং পদ্মরূপাং ওং হিং শ্রিং তারা ওই নমঃ ওং হিং শ্রিং ষটচক্র পদ্মরূপাং ওং হিং শ্রিং তারা ওই নমঃ ওং ওং হিং শ্রিং ওং ষটচক্র পদ্মরূপায় ওং হিং তারা ওই নমঃ ওং উগ্রতারা ওই নমঃ ওং হিং উগ্রতারা ওই নমঃ বং এতস্মৈ সিন্দুরেন্নয় নমঃ বং সিন্দুরেন্নয় বং সিন্দুরেন্নয় নমঃ এতদধিপতে ভগবান বিষ্ণুবে নারায়ণায় নমঃ এত সম্প্রদায় সিংহ উগ্রতারা ওই উগ্রতারা দেবতা ওই উগ্রতারা দেবতা ওই নমঃ ওং শ্রীমদ একজট তারা ওং রঞ্জকং সর্বলোকানাং ক্রিয়া পরমায়াং যতম তিলকং তে হট্টং ললাটস্থ মণ্ডলং ইদং সিন্দুরং ওং ওং হিং শ্রিং উগ্রতারা দেবতা নমঃ ওং জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমাধাত্রী সহস্রদ নমস্তুতে ওং হিং উগ্রতারা নমঃ ওং হিং উগ্রতারা নমঃ ওং সংকল্পনি ওং বিষ্ণম তৎসদ্য অদ্য মাঘ মাসে মকর রাশিতে ভাস করে শুক্লপক্ষে মহানবম্যাং তিথৈ যজমানু ভক্তের মঙ্গল কামনার্থে প্রভাস শৈলেন্দ্র প্যাটেল কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র সপরিবার মঙ্গল কামনা ব্যবসা বাণিজ্য চতুর্বর্গ ফলপ্রাপ্তি কামনা পূর্বকং উত্তর উন্নতসাধন সহিতাং দেবাদিপ শিব সহিতাং উগ্রতারা পূজা কর্মহং করিছি করি হোম কর্মহং করিছি করি শ্রামে বলা ওং বিষ্ণম তৎসদ্য উদ্য আস্তে আস্তে ওং বিষ্ণম তৎসদ্য উদ্য মাঘ মাসে মকর রাশিতে বাস করে শুক্লপক্ষে তীর্থই শিবের সোয়েনা গর্গোত্তর সব যুবরাজ যুবরাজ বাজুর গুজরাট সপরিবার জয়দেব গোত্র সপরিবার আস্তে আস্তে এক সপরিবার মঙ্গল কামনা পূর্বক ধনধান রাস প্রাপ্তি কামনা পূর্বক সহিতাং শ্রী শ্রী তারা সবিতাং মহাদেব শিব হোম সহিত তারা হোম কর্মহং করিষ্যামি নিবেদিতা বিজয় খোকন অত্রি গোত্র ঐশ্বর্য বিজয় গোত্র অত্রিগোত্র সপরিবার মঙ্গল কামনা পূর্বক ঐশ্বর্য বিজয় ভগবত অত্রিগোত্র দেখান কোন লাইনটা ঐশ্বর্য বিজয় গোঘল অত্রিগোত্র সপরিবার মঙ্গল কামনা পূর্বক ধনধান্য অতুল ঐশ্বর্য রাজ প্রাপ্তি কামনা পূর্বক উত্তর সাধন সহিতাং শ্রী শ্রী তারা শিব সহিতাং তারা হোম কর্ম করিষ্যামি
গোপাল অশোক গোপাল অশোক গোপাল বাসক গোপাল বাসক আলিমান গোত্রস্য ওম প্রকাশ শর্মা ওম প্রকাশ শর্মা গৌতম গোত্র গৌতম গোত্র কমলা দেবী শর্মা কমলা দেবী শর্মা কাশ্যপ গৌতম গোত্র গৌতম গোত্র শ্যামসুন্দর শর্মা শ্যামসুন্দর শর্মা গৌতম গোত্র গৌতম গোত্র সন্দীপ শর্মা সন্দীপ শর্মা গৌতম গোত্র গৌতম গোত্র তারপরে তেলিকা বালারাজু তিলকা বালারাজু তেলিক গোত্র তিলিক গোত্র নবেন্দু চৌরি নবীন চৌরি উপমন্য গোত্র উপমন্য গোত্র লোকেশ চৌর লোকেশ চৌর উপমন্য গোত্র উপমন্য গোত্রস্য মধুলিকা চৌর মধুরিকা চৌরই উপমন্য গোত্র উপমন্য গোত্র নীতি চৌর নীতি চৌরই উপমন্য গোত্র উপমন্য গোত্র হরিপ্রিয়া ঠাকুর হরিপ্রিয়া ঠাকুর হতসা গোত্র হতসা গোত্র হতসা গোত্র হাতসা গোত্র তারপরে সুনীল সাক্কল্য সুনীল সাকল্য কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্রস্য দিশানি ইনসুলকার দিশানি ইনসুলকার বর্ণানী ভার্গা গোত্র বর্ণালী ভার্গা গোত্র রসন নীলকান্ত মহিদিকর রসম নীলকান্ত মহিদিকর মহিদকর কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র রামরাগ রামরাগ গোপালুনি গোপালিনী মোদগলি গোত্র মুদকুল গোত্র স্মিতা সিংহ মিতা সিংহ ও পরিবার পরিবার বর্গ সপরিবার বর্গ মঙ্গল কামনা কন্ডল গোত্র কুণ্ডলিনী গোত্র সীমা পাত্রী সীমা পাত্রী গৌতম গোত্র গৌতম গোত্র দেবাশিস পাত্রী দেবাশিস পাত্রী গৌতম গোত্র গৌতম গোত্রস্য আয়ুষ পাত্রী আয়ুষ পাত্রী গৌতম গোত্র গৌতম গোত্রস্য অক্ষত্র পাত্রী অক্ষত্র পাত্রী গৌতম গোত্র গৌতম গোত্র সার্থক সার্থক কুলকার্ণী সার্থক কুলকার্ণী সার্থক কুলকার্ণী তারপরে রবীন্দ্র ভাল্লা রবীন্দ্র ভাল্লা ভাল্লা রবীন্দ্র ভাল্লা হতাশা গোত্র বাদশা গোত্র তারপরে সোনিয়া ভাল্লা সোনিয়া ভাল্লা বাদশা গোত্র বাদশা গোত্র বিনয় ভাল্লা বনিত ভাল্লা বাদশা গোত্র বাদশা গোত্র ললিতা ভাল্লা ললিত ভাল্লা বাদশা গোত্র বাদশব গোত্র আদিত্য কাশী ভাল্লে আদিত্য কাশী ভাল্লে কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র মোহনী শ্রীবাস্তব মোহনী শ্রীবাস্তব মোহিনী শ্রীবাস্তব কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র নিবেদ উঠাইয়াপি নিবেদ উথাপাই নিবেদ নিবেদ উঠাইপি উথাপি কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র মমতা মিস্ত্রি মমতা মিস্ত্রি কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র রোহিত দীপক মাধ্যন রৈক দীপক মাধ্যম কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র কৃতি মিখাজা কৃতি মিঠা মিখাজা মিখাজা কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র কুঞ্জন রোহিত কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র বিনা দীপক মাধ্যন্য বিনা দীপক মাধ্যন্য কাশ্যপ গোত্র কাশ্যপ গোত্র সপরিবার মঙ্গল কামনা পূর্বকং ধনধান্য তুলসী সুপ্রাপ্তি কামনা পূর্বকং উত্তর উন্নতি সাধনা সহিতাং সপরিবার রক্ষার্থে সবাসনা পূর্ণ কামনা সহিতাং দেবাদি মহাদেব শিব হোম সহিতাং তারা হোম কর্মহং করিষ্যামি ওং দেববৌদ্ধবিন্দর পূর্ণাং বিভষ্ট শ্রীচম দেবতে ওং হতে ওং সর্বমস্তু ওং আরম্ভ শুভায় ভবতু ওং তৎসৎ ওং তৎসৎ ওং তৎসৎ। চালু করো। ওং বিষ্ণু ওং বিষ্ণায় ওং বিষ্ণু
ওং ভগবতে চ টেহিং বিশুদ্ধ ধর্ম গাত্রাণি সর্ব পাপানি ময়ং সর্ব বিকল্প পুনং হুং ফট স্বাহা ইদং পদ্মং তারা ঐশ্বা ওং তারিণী হিং ইদং আচমিনদকং সধা ওং হিং মণিধৌরী ব্রজানি মহাসুরপতি সুরে ইদং উর্গং ওং হিং উগ্রা ওই তারা ঐশ্বা ওং হিং কপালিকে মুদুপর্কং সদা ইদং এক জটা তারা ঐশ্বা ওং হিং শ্রীং হোং শ্রীমদ এক জটে ইদং আচমিনং সুগন্ধিত জলং ওং হিং উগ্র তারা দেবতা ঐশ্বা ওং পরমানন্দং সৌরভ্যং পরিপূর্ণং দিগম্বরম জ্ঞানং পরমং গন্ধং কৃপাণং পরমেশ্বরী ওং শ্রীমদ এক জটে ইদং গন্ধাইস্বা ওং কৃপায়াং পরমেশ্বরী এক শ্রীমদ এক জটে গন্ধং ওং তুণ্ডীয় গুণসন্তং নারাগুণং মনোহরং আনন্দ সৌরভ্যং পুষ্পং জ্ঞানং পরমেশ্বরী ওং হিং উগ্রতারা ঐশ্বা ওং অক্ষব্য ব্রজ পুষ্পং পুচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং অক্ষব্য ঋষভে স্বাহা ওং খড়গং বস্ত্র পুষ্পং পুচ্ছিন্নং হুং তং হুং ফট স্বাহা ওং কর্তিকায়াং বজ পুষ্পে প্রতিচ্ছন্নং হুং ফট স্বাহা ওং ইন্দ্রবর বজ পুষ্পে প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং সদ্যচ্ছিন্ন শির সহিতং সকং বজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং শ্রী গুরু প্রণব ওং ঊর্ধ্ব কেশানন্দং নাথায়াং ব্রজ পুষ্পং প্রতিচ্ছন্নং হুং ফট স্বাহা ওং নৃত্যে ওং বোম কেশানন্দং নাথায়াং ব্রজ পুষ্পং প্রতিচ্ছন্নং হুং ফট স্বাহা নৃত্যে ওং বোম কেশায় নন্দনাথায়াং ব্রজপুষ্পং প্রতিচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং নীলকণ্ঠং নন্দনাথায়া ব্রজপুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং বিশোধজ জ্ঞানানন্দং নাথং হুং ব্রজপুষ্পং হুং ফট স্বাহা ওং বশিষ্ঠ নন্দনাথায়াং ব্রজপুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং কর্মনাথা নন্দং নাথং ব্রজ পুষ্পং হুং ফট স্বাহা ওং মীননাথ নন্দনাথায়াং ব্রজ পুষ্প হুং ফট স্বাহা ওং মহেশ্বরায় নন্দনাথায়া ব্রজ পুষ্প হুং ফট স্বাহা ওং হরিনাথাং নন্দনাথায়া ব্রজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং তারানাথাং নন্দনাথং ব্রজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং ভানুমত্যম্বা ব্রজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং জয়া মুম্বা ব্রজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং বিদ্যম্বা ব্রজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং মহা দুর্জয়ম্বা ব্রজ পুষ্পং প্রতিচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং সখানন্দং নাথাং ব্রজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং
হুং ফট স্বাহা ওং পরমানন্দ নাথং ভুজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং পরিজাতানন্দনাথং ভুজ পুষ্পং প্রচ্ছিন্ন হুং ফট স্বাহা ওং কলেশ্বরে কৈলাসে স্বরানন্দং নাথং ভুজ পুষ্পং প্রচ্ছিন্নং হুং ফট স্বাহা ওং মম্বানন্দ নাথায়ং হুং ফট স্বাহা ওং যোগিনী ওং সানি জলং এটা হবি নবিদং ওং যোগিনী গণে অষ্টযোগিনী গণে ব্রহ্মস্বাহা ওং ওং মহাকাল্যৈ স্বাহা ওং রুদ্রাণী স্বাহা ওং উমা ওই স্বাহা ওং নীলা ওই স্বাহা ওং ঘনা ওই স্বাহা ওং ভাম্যৈ স্বাহা ওং মহারুদ্রায় স্বাহা ওং ভৈরবা ওই স্বাহা एतत् धूपदीपशिखाय ओं महा अष्टयोगिनी गणेभ्यः पद्म जलं आचमन जलं अष्टयोगिनी गणेभ्यः ओं भगवान ओं सानि जलं अंग देवताय स्वाहा ओं वैरचरं महा भुज पुष्पं प्रच्छिन्नं हुं फट स्वाहा ओं शंखाय स्वाहा ओं पांडवाय स्वाहा ओं पद्मनाभाय स्वाहा ओं नाम भुज पुष्पं प्रच्छिन्न हुं फट स्वाहा ओं नामक स्वाहा ओं तारका वै स्वाहा ओं परमात्मत्वं स्वाहा ओं जमंता कोई स्वाहा बीताग्नং स्वाहा ओं नंता कोई स्वाहा ओं सबरूपी महादेवा विश्वा महादेव शिवाय यागच्छे तिष्ठे तिष्ठ ह्यो सन्यातष्टं कुरु मम पूजां गृहां ओं शुद्ध स्फटिक संकाशं महाकालं श्रीलोचनं दिगंबरं द्विभुजां दिव्यां देवां पद्म व्यवस्थितं ऊर्ध्वलिंग महादेवं चंद्रचूड़ सदाशिवं ध्यायेत परमानंदं देवां बाहुरं मुत्तमं ओं हसै सदाशिव महाप्रेत पद्मसनाय शिवाय नमः ओं हुं जुंस महादेव पद्मसनाय शिवाय नमः ओं हुं जुंस हसै महादेव सबरूप महादेव शिवाय नमः नोपाय महादेव शिवाय नमः दीपाय महादेव शिवाय नमः हविनैद्यं महादेव शिवाय नमः ओं नमो गुज्जाति गुप्तत्रां ग्रहणासत्कृतिं जपं सिद्धि भवतु मे देव तत्प्रसादात् सुरेश्वर ओं महादेव महस्तानं महायोगी महेश्वर सर्वपापहरं देव मकराय नमो नमः शिवाय सन्तावै करुणात्रावै हेतवे निवेदयामि चत्मानं तांगोतिं परमेश्वर ओं हिं अद्दावै नमः ओं हिं अद्दावै नमः ओं हिं अद्दावै नमः ओं सिनवत्सवकामि अद्यं स्तोत्रं महाफलं जपटे शतं भक्तं स एव विष्णुदुर्लभं मृत्युर्व्याधि भयं नास्ति किंचित् कलौ युगे अपुत्रं लभते पुत्रं त्रिपक्षं सवनं यदि दौमास बंधन मुक्तां विप्रवक्तां सुतां यदि मृत्यु वत्सला जुवत्वत्सला जुष्मासं सवनां यदि नौकटां संकट युद्धे पठन जपपातयेत् लिखितां सापदिगृहे नाग्निचर भयं कुचे राजस्थाने जय नित्यं प्रसन्नं सर्वदेवता ओं ह्रीं ब्रह्माणि ब्रह्मलोके च वैकुंठे सर्वमंगला इंद्राणि अम्बिकां वरुणालये जमालये कलरूपां कुबेर भुवनेश्वा महानंदी अग्निकोणे च वायुवां मिग्रवाहिनी नैऋत्यां रक्तजा ईशान्यां शूलधारिणी पाताले विष्णुरूपां
সিংহলদেব মোহিনী সুরস চ মণিদ্বীপে লঙ্কাং ভদ্রকালিকায়াং রামেশ্বরী সেতুবন্দে বিমলা পুরুষোত্তম বিরজা ঔডুদেশ চ কামাখ্যাং নীল পর্বতে কালিকায়াং বঙ্গদেশ চ অযোধ্যাং মাহেশ্বরী বারাণসী অন্নপূর্ণাং গয়া ক্ষেত্রে গয়েশ্বরী কুরুক্ষেত্রে ভদ্রকালী ব্রজে কাত্রায়ণী পরা দ্বারকায়াং মহামায়াং মথুরাং মাহেশ্বরী ক্ষুধাতং বিলাতং সাগরস্তং নবমী কৃষ্ণপুকস্বং শুক্লা একাদশী পরা দক্ষ দুইতাং দেবী দক্ষ যজ্ঞ বিনাশিনী রাম জানকীতং রাবণ ধ্বংসকারিণী চণ্ড মণ্ডবতী দেবী রক্তবীজ বিনাশিনী নিঃসম্মসম্ভমথিনী মধুকৈটব ঘাতিনী বিষ্ণু ভক্তি পদা দুর্গাং সুখদাং মুখদাং সদা ইমং আদ্যং সুতং জপটে সতনরং সর্বজরং ভয়নস্য সর্বব্যাধি বিনাশিনাং কোটি তীর্থং ফলং তস্যং লভেতে নাত্র সংশয় জয়া মে যজ্ঞং পাতু পৃষ্ঠং পাতু নারায়ণী শীর্ষে সর্বাঙ্গে সিংহবাহিনী শিবদূতি উগ্রচণ্ডা প্রত্যঙ্গে পরমেশ্বরী বিশালাক্ষী মহামায়া কুমারী শঙ্খিনী শিবা চক্করে যধত্রী রণপ্রিয়াং দুর্গা জয়ন্ত্রী কালী চ ভদ্রকালী মহাদরী নারসঙ্গী চ বাহারী সিদ্ধাত্রী সুখদাপ্রদাং ভয়ঙ্করী মহারুদ্র মহাভয় বিনাশিনী ইতি ব্রহ্মজামরে ব্রহ্মজাদ্যং শ্রুতম সম্পন্নং ওং তৎসৎ ওং আদ্যাওই নমঃ ওং আদ্যাওই নমঃ ওং আদ্যাওই নমঃ তারাওই নমঃ ওম তারাওই নমঃ ওং তারস্রতম ওং তারস্রতম ওং ওং মাতুনীলং সর ওং নারায়ণং নমস্কৃত্যং নরং চৈব নরোত্তমঃ দেবী সরস্বতীং চৈব তৎ জয়েৎমুদীরয়েৎ ওং মাতুনীলং সরস্বতী প্রমোতং সৌভাগ্যং সম্প্রদে প্রত্যলীডং পদস্থিতে সবহিদি শরণাম্বরুরে ফুলেন্দ্রী বড় লোচনত্রয় জুতে কৃত্রিং কলা কপাল পল পলে খড়গাং খড়গাং চৈব দত্তি তমমেবং শরণং বাগেশ্বরী মাশ্রয়ে বাচামেশ্বরী ভক্তকল্প লতিকে সর্বসিদ্ধার্থী প্রদে গদ্য প্রাকৃতি পদ্যজাতং রচনাং সর্বাগ্য সিদ্ধি প্রদে নীলন্দ্রিবর লোচনত্রয় জুতে করুণা নিধে সৌভাগ্যং মৃতং বর্ষেণং কৃপাসিঞ্চৈব তমাসীদম খর্বে সর্বসমহং পুরিতং তনো সর্পাদিবেশ উজ্জ্বলে ব্যাঘ্রত পরিবৃত্তে সুন্দর কোটিতাবৃতং ঘণ্টাঙ্কিতে সদ্যকৃতং দুর্জং পরিমিলং ঘন্তি দয়ীমুজং গ্রন্থি সয়শ্রী নিমুণ্ডা দামাং ললিতে ভীম ভয়ং নাশায়াং মায়ানঙ্গ বিকার রূপ পলয়ং বিদন্ধ্র চন্দ্রত্মিকে হোং ফটকারময়ী তমেব শরণং মন্ত্রাত্মিকে সাদিশাং মস্তান্ত্রে জননী ত্রিধামাং ঘটিতাং স্থলাসি সুখং পরা বেদানাং ন হি গোচরাং কথমপি প্রাপ্তাং ন তমাশ্রয়ে যৎ পদম্বুজে সেবয়াং স্বকৃতি কৃতানং গচ্ছন্তি সা যুজ্যোতাং তস্যং শ্রী পরমেশ্বরী ত্রিনয়নং ব্রহ্মাদি সমাত্মানাং সংসারম্ব ধীমজ্জন্যে পটুতনং দেবেন্দ্র মুখাং সুরাং মাস্তয়ং পদ সেবন্নে হি বিমুখং যো মন্দোদ্ধি সেবতে মাতস্তব পদ পঙ্কজয়ং রজমুদ্রাঙ্ক কোটিধারিণী
সয়ে দেবাং জয় সংগরে বিজয় বিজয় বি- বিজয়িনী সংক্রমঙ্কে গতা দেব হনং ভুবনে ন মে মম ইতি স্পর্ধানং বহন্তু পরং কুণ্ডলং নিয়তং যথাহু যথাসুহু ভীরোমি নাসং ব্রজন্তি স্বয়ং তন্মায়া শরৎনাথ পরানং দাষ্টং তুষ্টং চৈব সকতে নতে ভূত পেত পিশাচ রাক্ষসগণাং যক্ষস্য নাগানি ধীপা দৈত্য দানব পঙ্গু বাশ্চ খচ্চরা ব্যাঘ্রাদিকাং জন্তুব্যং ডাকিনী কুপিতান্তু বাশ্চয়ং মনুজং মাতং খনং ভূতলে লক্ষ্মী সিদ্ধি গণশ্চৈব পারুক মুখাং সিদ্ধস্তথা বৈরিণাং স্তনশ্চপি রণাঙ্গনে গজ ঘণ্টং স্তম্ভ স্থেতা মোহনম মাতুস্তু পদ সেবাং ফুলং নিপাং সিদ্ধন্তি তে তে গুণাং কান্তি কান্তং মনোভবস্য ভবতি ক্ষুদ্র ক্ষুদ্র হোপি বাচস্পতি তারাষ্টং মৃদং পুণ্যং ভক্তিমানং য পঠে নর পাত মুদ্দন কালে চ সাহান্যে নিত্য সূচি লভেতে কবিতাং বিদ্যা সর্বশাস্ত্রার্থাং বিদং ভবেত লক্ষ্মী মনেশ্বরাং পাপাং ভক্তাং ভোগানং যথেচ্ছিতাম কীর্তি কান্তিশ্চৈব নৈরাজ্যং সর্বেষাং প্রিয়তাং ভজে বিখ্যাতি চৈবাপি লোকেষু প্রপন্তি মোক্ষমাপাতয়েৎ ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু ওং জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমা ধাত্রী সহস্রদা নমস্তুতে ওং তৎসৎ ওং তৎসৎ ওং তৎসৎ।
ओम शिवरी ओम शिवरी ओम शिवरी ओम माधव माधव वासवी ओम माधव माधव रे हेलो। संदेशा सर्वे गज ओम सर्व जल्दी से जाओ। ओम विष्णु कृष्ण ओम ह्रीं श्रीं हुं फट कुंडाय नमः। ओम ह्रीं श्रीं हुं फट कुंडाय नमः। ओम ह्रीं श्रीं हुं फट कुंडाय नमः। ओम भगवत एक जटा कुंडाय नमः। बोलो बोलो पूजा करो। ओम एतुगं श्री मुकुंदाय नमः। एतुगं श्री सनाय नमः। एतुगं श्री पुरंदराय नमः। एतुगं श्री ब्रह्मणे नमः। एतुगं श्री वैशत्राय नमः। एतुगं श्री इंद्रवे नमः। ओम ह्रीं श्रीं हुं फट स्वाहा। बेस फूल पूजा करो। एतुगं स्वादशक्ताय नमः। एतुगं श्री प्रकृताय नमः। एतुगं श्री कुर्माय नमः। एतुगं श्री अनंताय नमः। एतुगं श्री पीताय नमः। ओम क्षीर समुद्राय नमः। ओम सेतुदीपाय नमः। ओम मणिमंडपाय नमः। ओम कल्पविक्काय नमः। ओम मणिवेदिकाय नमः। ओम रत्नसिंहासनाय नमः। एतुगं श्री धर्माय नमः। एतुगं श्री ज्ञानाय नमः। एतुगं श्री वैराग्याय नमः। एतुगं श्री ऐश्वर्याय नमः। एतुगं श्री धर्माय नमः। एतुगं श्री अज्ञानाय नमः। एतुगं श्री अवैराग्याय नमः। एतुगं श्री ऐश्वर्याय नमः। एतुगं श्री अनसज्जाय नमः। एतुगं श्री अनंताय नमः। ओम पद्मावै नमः। ओम अकरमंडल द्वादशकल्पने नमः। ओम सोमंडल सकलकल्पने नमः। ओम वन्यमंडल सकलकल्पने नमः। एतुगं श्री पीठावै नमः। एतुगं श्री श्वेतावै नमः। एतुगं श्री अरुणावै नमः। एतुगं श्री कृष्णावै नमः। एतुगं श्री धम्मावै नमः। एतुगं श्री तीव्रावै नमः। एतुगं श्री पुलिंगे नमः। एतुगं श्री रुचिरावै नमः। एतुगं श्री जालिन्ये नमः। एतुगं श्री वन्यसनावै नमः। आगम धराओ। बोलो बोलो ओम बागेश्वरी मृतशीतांग नीलेन्द्र बड़लोचनांग बागेश्वरी संयुक्तांग हिराभाव समन्वितांग ओम ह्रीं श्रीं बागेश्वरी सहितांग बागेश्वर्याय नमः। एषो गंधं बागेश्वर्याय नमः। एषो सचंद्रगंध ओम गंधं ओम ह्रीं बागेश्वर सहितं बागेश्वर्याय नमः। इदं पुष्पं बागेश्वरी सहितं बागेश्वर्याय नमः। धूपाय ओम ह्रीं श्रीं बागेश्वर्य सहित बागेश्वर्य दीपाय नमः। ओम बागेश्वर्य सहित बागेश्वरी नमः। एतद् हवि नैवेद्यं बागेश्वर्य सहितं बागेश्वर्यै नमः। ओम ह्रीं ओम ओम ह्रीं श्रीं हुं फट ओम ह्रीं श्रीं हुं फट ओम हुं फट कर्बदं स्वाहा। एतगं स्प्रे ओम वन्यमूर्ताय नमः। एतगं स्प्रे वन्यचैतन्याय नमः। ओम एतगं स्प्रे चित्पिंगल हन हन दह दह पच पच सर्वज्ञापाय स्वाहा। हाथ करो ओम। अरे बाबा আবার এটা পুরো হচ্ছে রাখো আপনাকে স্বাগত 100 ओम अग्नि प्रज्वलितं वंदे जात वेद हतासनं सुवर्णं वर्ण मलं समृद्धं विश्वतय मुखं ओम अग्नि एक श्रीमद एक जटा तारा देवताय नमासि। ओम वैष्णव जात इहवाय ललिताक्ष सर्व कर्माणि साधायं साधाय स्वाहा। एतगं स्प्रे ओम अग्निजीव ओम अग्नि हिरण्यं दीप्तादि सप्त जीवभ्यै नमः। ओम सहस्राची से हृदय नमः। ओम अग्नि स्वसंगभ्यै नमः। ओम अग्नि जातो नमः। मधुभक्त देखिए नहीं बोलो ओम ओम सोमाय स्वाहा। ओम अग्नि सोम्याभ्यां स्वाहा। ओम अग्नि सृष्टिकृति स्वाहा। ओम अग्नय स्वाहा। ओम अग्नि सृष्टिकृत स्वाहा। ओम अग्नय स्वाहा। ओम भूस्वाहा। इदम अग्नय स्वाहा।
ওং ইদং ভূস্বাহা ইদং বায়বে স্বাহা ওং সস্বাহা ইদং সূর্যায় স্বাহা ওং ভূর্ভুব স্বাহা ইদং অগ্নি বায়ু সূর্যায় স্বাহা। আবার ওং বৈষ্ণর জাত ইহবায় ললিতক্ষ সর্ব কর্মাণি সাধায় সাধায় স্বাহা। মূল মন্ত্রে ওং হিং শ্রীং হুং ফট উগ্র তারা দেবতা স্বাহা দাও। ওং হিং শ্রীং হুং ফট তারা ঐশ্বা ওং হিং শ্রীং হুং ফট স্বাহা ওং হিং শ্রীং হুং ফট স্বাহা তারা স্বাহা ওং হিং শ্রীং হুং ফট তারা স্বাহা। বেশ। ওং সাঙ্গ দেবতা স্বাহা সংকল্প বেলপাত সংকল্প। ওং বিষ্ণুনমঃ তৎসদ্য অদ্য মাঘ মাসে মকর রাশিতে ভাস্করে শুক্লপক্ষে নবম্যাং তীর্থই বারেব্য। ওম বিশ্বসন্ত প্রভাসলেন্দ্র প্যাটেল কাশ্যপত্রস্য শিবি সোহানে গর্গোত্রস্য যুবরাজ ভাগবত গুজরাট জয়জগোত্রস্য নিবেদিতা বিজয় ভোগল অত্রিগোত্রস্য উশিরি বিজয় ভোগল অত্রিগোত্রস্য গোপাল বাসক আলিমান গোত্রস্য ওম প্রকাশ শর্মা গৌতম গোত্রস্য কমলা দেবী শর্মা গৌতম গোত্র শ্যাম সুন্দর শর্মা গৌতম গোত্র সন্দীপ শর্মা গৌতম গোত্র তমলোক বাদাজু দিলীপ গোত্রস নবেন্দ্র চৌরি উপবন্য গোত্রস লোকেশ চৌরি উপবন্য গোত্রস মধুলিকা চৌরি উপবন্য গোত্রস নীতি চৌরি উপবন্য গোত্রস হরপ্রিয়া ঠাকুর গোত্রস সুনীল সকল কাশ্যপ গোত্রস দিশানি ইনসুলকার বর্ণালী ভারদা গোত্রস রশিদ নীলকান্ত মহিলাপাল কাশ্যপ শ্রীনির্গত ভৈপাল কাশ্যপত্র রামনাগ গোপালনী মধুগুল গোত্রস্য স্মিতা সিংহ ও পরিবার কন্ডিল গোত্রস্য সীমা পাত্রী গৌতম গোত্রস্য দেবাশিস পাত্রী গৌতম গোত্র আয়ুষ পাত্রী গৌতম গোত্রস্য আয়ুষ পাত্রী গৌতম গোত্রস্য অক্ষত পাত্রী গৌতম গোত্রস্য সার্থক কুলকান্ডী গোত্রস্য রবীন্দ্র ভাল্লা আতসা গোত্রস্য সোনিয়া ভাল্লা ভাতস গোত্রস্য বিনয় ভাল্লা ভাতসা গোত্রস্য ললিতা ভাল্লা ভাতসা গোত্রস্য আদিত্য কাশী ভাল্লে কাশ্যপ গোত্রস্য মোহনীশ শ্রীবাস্তব কাশ্যপ গোত্রস্য নামেদ উঠায়াপি কাশ্যপ গোত্রস্য মমতা মিস্ত্রি কাশ্যপ গোত্রস্য রোহিত দীপক মধ্যাহ্ন কাশ্যপ গোত্রস্য প্রীতি পাখিজা কাশ্যপ গোত্রস্য গুঞ্জন রোহিত মধ্যাহ্ন কাশ্যপ গোত্রস্য বিরাট দীপক মধ্যাহ্ন কাশ্যপ গোত্রস্য সর্বপক্ষে পূজা পূর্বক তারা পূজা পূর্বক বিল্লপত্র ওম জয়ন্তী মঙ্গলা কালী মন্ত্রেণ নিবেদয়ামি। ওং জয়ন্ত্রীম ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা কমাধাত্রী স্বাদানস্তে সজ্জং সাধিত বিল্লপত্রং ওম হিং উগ্রতারা দেবতা স্বাহা। ওং জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমাধাত্রী স্বাদানস্তে সজ্জং সাধিতং বিল্লপত্রং ওং হিং উগ্রতারা দেবতা স্বাহা। ওং জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমাধাত্রী সহস্রাদনস্তে সজ্জং সাধিতং বিল্লপত্রং ওং হিং উগ্রতারা দেবতা স্বাহা। ওং জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমাধাত্রী সহস্রাদনস্তে সজ্জং সাধিতং বিল্লপত্রং ওং হিং উগ্রতারা দেবতা স্বাহা। ওং জয়ন্ত্রী মঙ্গলকালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমাধাত্রী সহস্রাদনস্তে সজ্জং সাধিত বিল্লপত্রং ওং হিং উগ্রতারা দেবতা স্বাহা।
ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं सगित बिल्लवत्रं ओम ह्रीं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं सगित बिल्लवत्रं ओम ह्रीं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम ह्रीं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम ह्रीं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं महाकालभैरव सहितं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम ह्रीं उग्रतारा स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम ह्रीं उग्रतारा स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम ह्रीं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं उग्रतारा देवता स्वाहा ओम जयंत्री मंगलकारी भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री सहस्रादनस्ते सज्जं साधित बिल्लपत्रं ओम हुं श्रीं उग्रतारा देवता स्वाहा ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम भूर्भुवस्वाहा घी दाओ ओम भूस्वाहा इदं अग्नये स्वाहा ओम भुवस्वाहा इदं वायवे स्वाहा ओम सस्वाहा इदं सूर्याय स्वाहा ओम भूर्भुवस्वाहा
ওং ইদং অগ্নি বায়ু সূর্যায় স্বাহা दान के ओम तद विष्णु परमं पदो सदा प्रसन्न सुराय ईदं हुबी भगवान श्री विष्णु नारायण स्वाहा ओम तद विष्णु परमं पदो सदा प्रसन्न सुराय ईदं हुबी भगवान श्री विष्णु नारायण स्वाहा ओम तद विष्णु परमं पदो सदा प्रसन्न सुराय ईदं हुबी भगवान श्री विष्णु नारायण स्वाहा ओम नील सरस्वत्याय स्वाहा ओम महादेव मल्ल शिवा वै स्वाहा ओं अभोक्ष ऋषय स्वाहा ओं गुरुपंक्ति स्वाहा ओं महाकाल्य स्वाहा ओं रुद्रन्न स्वाहा ओं उमा वै स्वाहा ओं भीमा वै स्वाहा ओं घोरा वै स्वाहा ओं भामज्य स्वाहा महामाया वै स्वाहा ओं भैरव स्वाहा अंग देवता स्वाहा हस्तभ्य स्वाहा सदशिव महापद्मसनाय स्वाहा आदि नवग्रह स्वाहा इंद्रदोषी पाल स्वाहा मत्स्य दशवता स्वाहा काले दश महाविद्या स्वाहा इष्ट देवता स्वाहा कुल देवता स्वाहा स्थानीय देवता स्वाहा ओं शीतला स्वाहा ओं मनसा स्वाहा ओं गंगा स्वाहा ओं यमुना स्वाहा पौत्र देवता स्वाहा लक्ष्मी स्वाहा ओं सरस्वती स्वाहा ओं देवादि महादेव मल्ल शिवाय स्वाहा কোন হতে নারকেল সঙ্গে নারকেল নারকেল দপ্পু ধরে নেবে কলা আছে ঠিক আছে দাও দাও এই আঙুল দাও একটা ओं ह्रीं श्रीं हुं फट् स्वाहा उठो आस्ते ओं ह्रीं श्रीं हुं फट् उग्रतारा एक जटा सहितां उग्रतारा देवता वै स्वाहा ओं जयंत्री मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धत्री स्वाहा सदा नमस्तुते दक्षिण करला वंश कांचमूलाय नमः वंश कांचमूलाय नमः वंश कांचमूलाय नमः एतो दधिपते भगवान विष्णु नारायणाय नमः एतो संप्रदाय ब्रह्मणा वै प्रणव ओं विष्णु विष्णु तस्सद्द उद्द माघ मासे मकर राशिते भास करे शुक्लपक्षे महान अव्यंग तीर्थ बारेब्य सकल भक्तेर मंगल दक्षिणमेदं पुण्य होमं कर्मांगी पूर्वकं दक्षिणमेदं यत्किंचित् कांचमूलं रजखण्डाय श्री विष्णु दैवतं अर्चितं यथासंभव गोत्रनाम्ने ब्राह्मणं सम्प्रददामि उलादे बाक्स भरे दिनছ बाक्स भरे दिनছ এই বাক্স নিয়ে যাও এই বাক্স হলো জল হতে ওং পৃথিতাং ওং পিতৃত্বং শীতলাং ভব ওং অগ্নিত্বং সমুদ্রং গচ্ছ শীতলাং সুশীতলাং ভব অদ্বৈ কৃতৈত হাতে জল নিয়ে অদ্বৈ কৃতৈত এক শ্রীমদ একজটা তারা দেবতা সহিতাং দেবাদেব শিব পূজা হোম কর্মাঙ্গী অছিদ্রম মস্তু ओम अस्तु ओम जय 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 गुरु राम जय गुरु राम जय गुरु राम हलो आदला ओम प्रियतां कुंडलिकाक्षं सर्वज्ञे हर हरि तस्मै तुष्ट जगत तुष्टं प्रियन्ते प्रियतां जगत एते कर्मफलं भगवान विष्णु चरणे
সমর্পয়ামি। ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু। ওং হোম কর্মাঙ্গী সাঙ্গাতীর্থাং যদ্বৈগুণং জাত তদ্দশ পশুমন্নং শ্রী বিষ্ণু শরণমহং করিষ্যে। ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু। হোমিতে লোক আমি লাগলো না।